Meenakshi Music Studio. वीडियो बनावे झूम के कैमरा वाला लाइन मारे डीजे वाला वीडियो बनावे झूम के कैमरा वाला लाइन मारे डीजे वाला एक तोरा सहेली के छौ मटा कोर के एक बम रहिला के दही चौकी के तोर के एक तोरा सहेली के छौ मटा कोर के बम रहिला के दही चौकी के तोर के वीडियो बनावे झूम के कैमरा वाला लाइन मारे डीजे वाला टोला मुहाला में बोई गेलै हला लाइन मारे डीजे वाला वीडियो बनावे झूम के कैमरा वाला लाइन मारे डीजे वाला लाइन मारे डीजे वाला लाइन मारे डीजे वाला वीडियो बनावे झूम के कैमरा वाला लाइन मारे डीजे वाला एक करा राउरा बछही लहंगा उठाई के एक छौरा सब देखै छौ नजर गराई के एक करा राउरा बछही लहंगा उठाई के छौरा सब देखै छौ नजर गराई के बेसी ने बोला मुंह बंद कर साला लाइन मार डीजे वाला वीडियो बनावे झूम के कैमरा वाला लाइन मार डीजे वाला टोला मोहल्ला में होई गेलै हला लाइन मार डीजे वाला लाइन मार डीजे वाला म्यूजिक डायरेक्टर जेराइस केंद्र मोहतरी नेपाल वीडियो बनावे झूम के कैमरा वाला लाइन मार डीजे वाला एक डीजे राकेश के तू बातल न मानी छोरा तौने संज छोरा करतो मन मानी के राजा मनोज के तू बातल न मानी हम प्रकाश छोरा करतो मन मानी तू मन सोना नहीं छै डरे वाला लाइन मार डीजे वाला वीडियो बनावे झूम के कैमरा वाला